ये बोचकू भाई, ये बोचकू भाई, ये दे बड़े जान ला खुंदा के धर न गा, धर न गा। अरे मैं का निपोर कति ले धरंव गा, तोर मुड़ी एकदम हाथी बरोबर हवय। कुछु कहीं दिखत नहीं तो मैं। अरे धर न बे, एसने करबे त एको ठन मछरी नी पाबो, सही में यार तैं धरते नहीं हस। अरे डामर भाई, मोला केऊ मछरी अत्ती डर लगथे गा, कांटा मार दिही त हाथ चिरा जही अउ। अरे कुछु नी करे, दुनों हाथ में छबक छबक। छपके के कोशिश करत हंव डामर भाई, लेकिन नी छपकाय गा, त मैं का करंव? अरे बने छबक ना रे भाई, तोला छपके के एक्सपीरियंस नहीं है काय? मोला हवय, देखबे मैं किसे छपकत हंव। हाँ, ले, ले। हाँ, त मोर आँखी ला देखत रहिबे तैं हा। वाह रे निपोरवा, जब मैं तोर आँखी ला देखत रहूं, त मछरी पकड़े ला कइसे सीख जाहूं? अरे आँखी ला नहीं रे, मैं करत हंव कसना, तेला देखत रहिबे। हाँ, अइसे कही ना त गा, तैं तो आँखी ला देखत रहिबे कि त टूरी माकर। त मोर आँखी ह कोनो टूरी के आँखी ले कम हे का बे? ले तो यार, अपन काम कर चुपचाप तैं हा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। देखत रहिबे मैं किसे पकड़त हंव तेला। त सबसे पहिली अपन दुनों हाथ ला अइसे आगे बढ़ा। हाँ, हाँ, देखत हंव, देखत हंव। ओकर बाद मुड़ी ला धीरे धीरे ऊपर कति टांग। हाँ, ये दे टांग दे हंव। ओकर बाद बिलाई ह जइसे आगे बढ़थे ना, ओसने धीरे धीरे आगे बढ़। हाँ, आगे घलो बढ़ गेंव। अब आघू म तोला जे ह दिखही ना, वो ऊपर म खोभिया के कूद दे। अबे साले नी तो, तोला मोर ऊपर म कूदे बर नी कहे हंव, मोर ऊपर म चढ़ जा मरत ले। तैं तो कहे डामर भाई, जे तोला आघू म दिखत हे, ओकर ऊपर म कूद जा कहिके, त मैं तोरे ऊपर म कूद दे हंव, तैं तो रहे मोर आघू म। उतर साले नी तो, उतर नीचे। देख नहीं अउ, अपन ला तो मछरी पकड़े खुद आवय नहीं, अउ मोला दबकारत रहिथे, मोला आथे त जलन खोट्टा नी तो। अबे सारा नी तो, त मैं मछरी ऊपर कूदे बर कहे हंव, मोर ऊपर कूदे बर नी कहे हंव। निपोर झरझरंग ले ऊपरे म कूद दे। एको ठा हड्डी ह टूटे रहित ना बेटा, त बताय रहितेंव मैं तोला। वाह, त ओसने साफ साफ नहीं कहिते यार डामर भाई तहूं हा। अरे तुमन का लड़ाई होत हे का दुनों कोई? अरे देख ना यार टेंगना भाई, डामर भाई ह मछरी धरे बर मोला सिखोत रहिसे, अउ ले कूद कहिसे, अउ अपने ही जगह ही त मैं ओकर ऊपरे म कूद दे हंव। देख नहीं साला नी तोला मैं मछरी पकड़े बर कहत हंव, अउ मोरे ऊपर म झपा जाथे सारा नंगरा हा। अरे चुप बे, ए, डामर बने मछरी आत हे का रे? अरे हाँ टेंगना भाई, अति मछरी आत गा सही म। त महू ला नइ दहा गा भाई तुमन हई? कइसे नइ देबो टेंगना भाई गा, तहूं ला देबो, लेकिन तीन झिन म पकड़त नइ बने गा, अति मछरी हे। जा ना डेमचिल भाई ला बला के नानबे हई। कइसे बने छे का डामर? अरे हाँ टेंगना भाई, अति हे गा, पानी गिरे ना रात भर त तालाब के नहर म चढ़े हे, सब मछरी हवय एकदम खड़बीड़ खड़बीड़ करत हे। ले जा ना जल्दी बुला के नानबे, डेमचुल भाई धरे जानथे मछरी ला। ओइसे का का मछरी हे रे? एकदमेच केउएच केउआ हावय टेंगना भाई, ले ना जा गा जल्दी। हाँ, हाँ, रुका, मैं 2 मिनट में बुला के लानत हंव। हाँ टेंगना भाई, जा जल्दी जल्दी, नहीं त आने कोई पकड़इया आ जही ना, त हमन निपोर नहीं पाबो। हाँ, हाँ, बस 2 मिनट, 2 मिनट। चल ओ दे टेंगना भाई ह बुलाए बर चल दिस, अब चल हमन पकड़बो। नहीं दादा, नहीं, नहीं, मैं तोर संग म पकड़बेच नहीं करंव। डेमचुल भाई ल आन दे, फेर पकड़हूं ओकर संग म मैं हा। ले रे भैया, तोर खुशी। ये सारा पानी हे ना, रोज गिर गिर के ना परेशान करके धर देत हवय। अरे एको दिन तो छोड़ दे गा मालिक, ये दे थोकन टुचुक ले घाम हुए हे, अउ ये कनी म फेर झरझिर झरझिर, अउ ये सारा टेंगना मन कहाँ गए पता नहीं चलत हे मन के। एती भी हवय कि एती भी हवय। तेकर दाई गा साला मन कहाँ गए त, पानी गिरिस ना त कुकुर माकर मछरी करे चल देथे पकड़े बर। अब मैं कति जावं त? अरे का होगे डेमचुल भाई, तैं का बोमिया डारत हस गा? ये दे कुकुर के नाव लेहे, कुकुर हाजिर। कति हे डेमचुल भाई, कति हे गा? मोला कुकुर से अति डर लगथे, कति, कति हे? अउ कति हे बे, मोर आघू म तो खड़े हे। हाँ, हाँ, तहूं डेमचुल भाई यार, जब देख तब मजाकेच मजाक करत रहिथस। चुप बे साले, नहीं तो ओला छोड़। अब पहिली मोला ये बता, तैं अउ डामर बिहनिया कन के कहाँ गए बे? पूरा गांव भर ला खोज डारे, सारा हो दिखते नहीं हे मोला। अरे हाँ डेमचुल भाई, मैं ना बाही डहर गए रहेंव, त ओती जब वापस आत रहेंव ना, त डामर भाई ह रोकिस हे, अउ ओकरे म तोला बलाए बर आए रहेंव। नहीं, नहीं रे भैया, आने काम म नी जान, ले चल मछरी पकड़े जाबो जल्दी। अरे पगला, ओकरे बर तो बलाए आए हंव गा, पहिली पूरा बात ला तो सुन ले तैं हा। मैं बाही डहर ले जइसे वापस आत रहेंव ना, त डामर भाई अउ बोचकू ला मैं देखे हंव मछरी धरत, अउ तेकर दाई डेमचुल भाई माने पर मछरी ना कचपिच कचपिच करत गा, अउ एकदमेच केउएच केउ हवय। सही म टेंगना? अरे हाँ डेमचुल भाई, सही म गा। अउ तैं तो जानतेच हस, केउ ला तोर सिवा कोई नहीं धर सके, है ना? त वही तोला बलाए बर आए हंव, ले जल्दी चल, नहीं त गांव के मन जाके ना मछरी ला पकड़े चालू करही, त हमन निपोर नहीं पाबो। दादा, आज तो एकदम दही म रंधवाहूं, देखबे ना, मोर बाई ह रांधही दही म। महू ला देबे ना डेमचुल भाई, हाय गा, तोर बाई के रांधे अति मिठाथे। भाग सारा नहीं तो, मछरी पकड़े ला। अब भूख मरिहा सारा हो तुमन, देखबे ना। नहीं डेमचुल भाई, ओसना नी कहे गा। ओ का होगे गा, ओसने खवा देबे एक दिन त। ले रे भैया, मैं तोर घर नी जाऊं, तैं हा गिलास म मोरे घर लेके आ जाबे, हई। हाँ, ये ह बन जाही बेटा। अब मोर घर म आके खाहूं कहिबे ना, त मछरी साग डबकत रही, उही म तोला डाल दूं मैं हा। नहीं, नहीं, डेमचुल भाई, नहीं गा नी आन, तैं हा बस मोर बर ना एक कटोरी ले आबे साग ला, तहाँ ले मोर बर हो जाही जी। हाँ, हाँ, ले ठीक हे, ठीक हे। ओती कोन साइड हे बता ना रे पहिली। अरे डेमचुल भाई, चिल्ला के झन पूछना गा निपोर, अगर गांव के मन सुन डरही त सब कोई पहुंच जाही ना, तेकर बाड़ी कोतरी घलो नहीं पाबो। तेकर दाई डेमचुल भाई, एकदमेच ना केउए केउ मन भरे हे गा, एकदम खसखस ले। अउ केउ के पेट म ना अंडा भरे हे लगत हे। अंडा ला अलग निकाल के छानबो सारा ला, अउ आमलेट बनवाहूं मैं, देखबे तो। अबे, मछरी अंडा के आमलेट नहीं बनाय रे साले। तैं झूठ बोलथस डेमचुल भाई, बड़का होशियारी झाड़त हे, मोला पगला समझत हस। जब कुकरी अंडा के आमलेट बन सकत हे, त मछरी अंडा के आमलेट काबर नी बनही, बता तो। वाह रे साले गधा, अनपढ़ गवार, नहीं तो कुकरी के अंडा बड़े बड़े रहिथे त बन जाथे। या, त बड़े मछरी के अंडा बड़े नी रही गा निपोर? रही रे दादा, रही, ले चल, चल। ये बोचकू भाई, ये बोचकू भाई, ये दे बड़े जान ला खुंदा के धर ना गा, धर ना गा। अरे मैं का निपोर कति ले धरंव गा, तोर मुड़ी एकदम हाथी बरोबर हवय, अउ कुछु कहीं दिखत नहीं त मैं काला धरंव, बता तो। तोर मछरी के ऐसी के तैसी साला, नहीं तो मैं तोला भाई भाई कहत हंव, तैं मोला हाथी कहिबे रे सारा। देख डामर भाई, मैं तोर संग मछरी पकड़े आंव, तेकर मतलब तैं मोला गारी झन दे। गारी मत दे कहत हंव सारा, नहीं तो मोर बस चले ना तो कुटी कुटी काट के बेच दूं साला, नहीं तो मोला हाथी कहिबे तैं रे। देख डामर भाई, तैं चाहे दिन भर गारी झन दे, महू ला गारी दे आथे, फेर मोर अउ बड़े बड़े गारी रहिथे, हाँ। ले, ले, चल दे, दे ना बेटा, दे, दे। अगर असली माँ के दूध पिए ना रे सारा, ले, ले, गारी दे के दे, ले, दे ना बेटा, दे, दे ना रे, दे, दे, दे। देख डामर भाई, मोला मजबूर झन कर यार, फेर मोर गारी हे ना दिल्ली से लेकर बम्बई तक रहिथे। तोर बाबू तक रहिथे रे सारा, नहीं तो पहिली मोला ते बता, तैं मोला हाथी किसे कहे रे बेटा, हाथी किसे कहे? अउ रहिस बात गारी दे के, ले बेटा दे, दे ना रे, दे, ले, दे, दे, तहाँ बताहां तोला सारा, नहीं तो ले दे, गारी दे, गारी दे। अरे ले ना डामर भाई, भई गे, गलती से मुंह ले निकल गे, गारी देथस दिन भर। तोर गलती के ऐसी के तैसी सारा बठोर। समझ रहे हो ना? मादरखोर, बड़का यदि मोर मुड़ी ला हाथी सही कहिबे रे मादरखोर। अब चुप हो, तेकर मन उसे जान, सारा ही मेरा मार दा तोला। अबे, अबे, तुमन ला का होगे रे? आ चुप सारा हो, तुमन आगे बठवा हो, तुहू मन ह लकड़हा सारा हो। अबे डामर, तैं काला गारी देथस बे, हमन का करत हन? चुप सारा जुटहा तहू ह, फट ले बलाई त लट ले आगे सारा नंगरा ह। अबे पगला गे का रे? पगलाई उगलाई कोनो हो कती जाए, ये सारा मोला हाथी कइसे कहिस तेकर दाई। आज तक मोर ददा मोला बिलाई मुसवा तक नी कहे, अउ ये साला मोला हाथी कथे। आज तैं जिंदा नी बचस बेटा, तोला मर्डर करके मैं जेल जाहूं देखबे। अबे डामर, जेल जाके शौक झन कर, जेल म अति गड़त ले मारथे, अउ कीरा वाला भात देथे, ओला खाबे रे। त ना भाई, अगर तोला कोनो अइसने कही ना, त ना फट्टे ले गारी देबे। सारा नहीं तो, यदि मन भर गारी दे डारे, अउ जेल के पारी तो सारा नहीं तो बात ला मुकरा सकबे। ले ना भाई रे, ले ना रे, छोड़ दे, छोड़ दे, अब गलती से हो गे रे। नंगरा नहीं तो गलती से हो गे कहाथे। अबे छोड़ ओकर घेंच ला। अरे देख ना यार डेमचुल भाई, कुछु नहीं कहत हों, तेमन सारा गारी देथे भाई। आ छोड़ कहत हों तोला मैं हा। कहाँ कही दे तेकर ले छोड़ दे। नहीं तो का करते सारा, बहुत होशियारी झाड़त हे, कहे तेकर ले छोड़ दे कहिके, नहीं तो मोर का उखाड़ लेते रे, हई। ई दाई, पथरा म जोरदार लागिस हे। रुक रे सारा डामर, तोला छोड़बे नहीं करों, मछरी के ऐसी के तैसी। रुक रे डामर रुक, तैं गांव ले कहाँ भाग के जाबे रे बेटा, बतात हों तोला, रुक रुक तैं। अब कइसे करंव डेमचुल भाई, ये मन तो भाग गे गा। अबे भागत तेला भागन दे सारा मन ला। हमन मछरी धरी न बे, हमन दही मंगवा डरे हवन। अब दही म रांध के खाबो, सारा मन ला लड़े मारन दे। ये बात डेमचुल भाई, तहूं जानथस गा, तोरो दिमाग एकदम खतरनाक शकुनी तरह हवय। ठीक हे, ठीक हे, ले चल, चल धर। ओ दे, ओ दे, टेंगना, ओ दे रे, ये ना बढ़िया खोकसी ना, का चीज हे, का हे, कूद, कूद, कूद। देखबे डेमचुल भाई, कइसे कूदत हंव, एके घांव धरिहूं। हाँ, हाँ, धर भाई, धर, धर, धर। अबे का होगे रे टेंगना तोला, तैं काबर रोथस रे? अरे डेमचुल भाई, मछरी हाथ ला कांटा मार दिस, पूरा खून निकलत हे। दादा, चला रे साले हो, तुमन खवा डारा मछरी मोला। उठा ना डेमचुल भाई, एकदम पिरावत हे हाथ। भाग साले नहीं तो, यदि बुला के ले आए मछरी आथे कहिके पकड़े बर कहत हंव, त हाथ ला मरवा डारत हे, मर सारा उही जगह। सब मतलबी साले मन के खाए भर बर हरे सब। हाथ नी कटाए।